हेलो एवरीवन मु जाजनिका ओडिया गुरु चैनल को आपनको स्वागत करूची। आमे ओटीईटी पाई सोशल साइंस रो पेडागोजी स्टार्ट करथिले एवं दुईटी क्लास ऑलरेडी करि सारिचे। आज हमर थर्ड क्लास आमे पढुथिले एम्स एंड ऑब्जेक्टिव्स ऑफ टीचिंग लर्निंग सोशल साइंस। ता भितरु बहुत सारा कांसेप्ट एम्स एंड ऑब्जेक्टिव्स रो आमे पूर्व क्लास रे डिस्कशन कले। आज होची तार क्लास रो पार्ट 2। एथिरे मध्य आमे एम्स एंड ऑब्जेक्टिव्स ऑफ टीचिंग लर्निंग सोशल साइंस पढ़िबा। आमे देखिथिले पूर्व क्लास रे किछि ब्रॉड क्लासिफिकेशन थिला, किछि जनरल एम्स एंड ऑब्जेक्टिव्स थिला एवं आउ किछि स्पेसिफिक एम्स एंड ऑब्जेक्टिव थिला एवं जनरल एम्स एंड ऑब्जेक्टिव्स रो पॉइंट्स गुडी को एठी आमे केवल चर्चा करिथिले जे को पॉइंट को आमे आगो को डिस्कशन करिबा बोली। से जो निर्दिष्ट पॉइंट गुडी को 1 रु 12 टा पॉइंट हमर अछि। डेवलपमेंट ऑफ गुड सिटीजन, डेवलपमेंट ऑफ सोशल कैरेक्टर, इंटेलेक्चुअल एंड मेंटल डेवलपमेंट, बिहेवियरल डेवलपमेंट एई भଳି भाबरे 12 टा पॉइंट को आमे पूर्व क्लास रे केवल थरे आखी बुलेई थिले। आज से पॉइंट गुडी को आमे डिटेल्सली पढ़िबा एवं तापर पुनी आगो को बढ़ी जिबा। ओके ताहले आरंभ करिबा। देखंतु प्रथम स्लाइड को जिबा। प्रथम पॉइंट हमर कोन थिला ना डेवलपमेंट ऑफ गुड सिटीजन। ताहले आमे सोशल साइंस रो एम्स एंड ऑब्जेक्टिव पढुथिले। जदि पिलांकु आमे स्कूल ले सोशल साइंस बा सामाजिक विज्ञान पढौचे तांकर कोन लक्ष्य साधित हबो, को उद्देश्य फुलफिल हबो। प्रथम पॉइंट होची डेवलपमेंट ऑफ गुड सिटीजनशिप। सेमानंकर गोटिए भल व्यक्तित्वर विकास हेबो, सेमाने जणे भल व्यक्ति हेबे, गोटिए भल मनीष हेबे प्रथमे। ओके ताहले केमिति देखंतु ना द स्टडी ऑफ सब्जेक्ट सोशल साइंस शुड essentially contribute in helping the youngster for growing and development in the effective and efficient citizen in their country। ताहले जदि सेमाने सोशल साइंस पढुचंती तांको सोसाइटी विषय रे जानुचंती या पूर्व क्लास रे हमें पढिथिले जे सेमाने किभଳି भाबरे हमर समाज रे कोन सब घटुची, हमर इंडियन पॉलिटिकल सिस्टम, ज्योग्राफिकल फैक्टर एवं इकोनॉमिकल फैक्टर एई सब को सेमाने बहुत भल भाबरे बुझुचंती, जहा द्वारा तांकर पर्सनालिटी डेवलपमेंट होउची, सेमाने गोटे भल सिटीजन हे पारुचंती। आउ कोन देखिबा दे मोस्ट बी प्रॉपर्ली टोल्ड अबाउट देयर राइट्स। ताहले सेमाने जानी पारुचंती जे तांकर अधिकार कोन रहिला। देखिबे पिलांकर 6-7 क्लास रो फंडामेंटल राइट पढ़ा होची, फंडामेंटल ड्यूटीज पढ़ा होची, पॉलिटिकल साइंस रो कांसेप्ट आसुची, फीचर्स एंड कोन माने कॉन्स्टिट्यूशन विषय पढ़ुचंती। ताहले एई सब पढ़िबा द्वारा डेमोक्रेसी विषय रे जानुचंती, देश विषय रे जानुचंती एवं स्पेशली सेमानकु नागरिक हिसाब रे को सब राइट मिलिची, को सब अधिकार मिलिची सेमाने जानुचंती। एंड प्रिविलेज एज वेल एज द ड्यूटीज, फंडामेंटल ड्यूटीज जदि हमें पढ़िबा ताहले कोन जानिबा जे हमर देश प्राय कोन सब कर्तव्य रहिची, हमर प्राथमिकता को कार्य को हमें देबा उचित। एंड रेस्पॉन्सिबिलिटीज सेमानंकर गोटिए दायित्व बोध सृष्टि होउची जे सेमाने तांको काम को किभଳି भाबरे ठीक समय रे शांति श्रृंखलार सहित समापन करिवे। एंड प्रिविलेज एज वेल एज हाँ एज द सिटीजन ऑफ द डेमोक्रेटिक कंट्री। गोटिए डेमोक्रेटिक कंट्री रो गोटिए स्वतंत्र राष्ट्र रो गोटिए स्वाधीन नागरिक भाबरे सेमानकर को सब कर्तव्य रहिची ताकू सेमाने बुझुचंती। ओके नेक्स्ट पॉइंट they must be made conscious about the needs and problems of their society as well as country। सेमाने केवल जे तांकर अधिकार जानुचंती सेया नुहे, सेमाने जानुचंती जे सोसाइटी रे कोन सब प्रॉब्लम चालीची एवं ताको किभଳି भाबरे पुणी समाधान करा जाई परिबो। जेमिति कि जदि हमें एनवायरमेंटल पढ़िबा बा ज्योग्राफी भितरे ही हमें एयर पोल्यूशन पढुचे, वाटर पोल्यूशन पढुचे, वाटर स्कार्सिटी देखुचे जे आगो को केते शीघ्र हमें जला भाव बा जला संकटर सम्मुखीन हेबा को जाउचे। एई सब जिंस एई सब कॉन्शियसनेस तांको मध्य रे क्रिएट हबो। ओके तापरे नेक्स्ट स्लाइड को जिबा। नेक्स्ट स्लाइड कौन कही देखंतु रिपोर्ट ऑफ ए जो प्रथम पॉइंट आमे देखिले
ताकू नेइकी आमर सेकेंडरी ऑफ एजुकेशन कमिशन 1953 रे कौन कहिचंती ना सेकेंडरी एजुकेशन कमिशन हैज कमेंटेड आज फॉलो देखंतु से कौन कहिचंती सिटीजनशिप इन ए डेमोक्रेसी इज ए वेरी चैलेंजिंग रेस्पॉन्सिबिलिटी ताहले जो सब लोक गोटे डेमोक्रेटिक कंट्री रे रहिचंती एते खुशी हेबा कथा नुह जे आमे तो डेमोक्रेसी पाइचे आमे तो स्वाधीन माने इंडिपेंडेंस हो जाइए आमर आ कौन कर्तव्य नाही सेमिति नुहे सेमानंकर मध्य बहुत सारा रेस्पॉन्सिबिलिटी अच्छी बहुत सारा दायित्व एवं कर्तव्य अच्छी कौन पाई ना व्हिच एवरी सिटीजन हैज टू बी केयरफुली ट्रेन्ड जो जिनस को कि सबु सिटीजन को भल भाबरे जानिबा आवश्यक it involves many intellectual social and moral qualities ताहले या भितरे को सब क्षेत्र रे तांकु डेवलप करबा को पड़िबो सी को क्षेत्र रे ट्रेंड हेबे केयरफुल हेबे ना तांकर इंटेलेक्चुअल डेवलपमेंट करिवे तांकर मानसिक एवं बौद्धिक विकास हबो सोशल एवं मोरल क्वालिटीज को से माने इंप्रूव करिवे जहा द्वारा कैन नॉट बी एक्सपेक्टेड टू ग्रो आउट ऑफ देयर ओन अकॉर्ड तांकर जेतिकी वृद्धि अभिवृद्धि होइछि डेवलपमेंट हेबा कथा ताठो जेमिति आहुरी अधिक डेवलप से माने हेइ परिबे ताहले ये हमर एजुकेशन कमिशन का रिपोर्ट हिसाब रे कुहा हेछि जे नागरिकर कर्तव्य कोन रहिछि आमे डेमोक्रेसी पाई गले तार अर्थ चुपचाप बसी जिबा नाही हमको आहुरी अधिक मोटिवेट हेबार अछि आहुरी हमर दायित्व बढ़ी गला रेस्पॉन्सिबिलिटी हमर देश प्रति बहुत अधिक अछि ओके तापरे जिबा नेक्स्ट पॉइंट आमर 2 नंबर पॉइंट कौन कहूची ना डेवलपमेंट ऑफ सोशल क्यारेक्टर डेवलपमेंट हबो केमिति देखंतु ना द स्टडी ऑफ सोशल साइंस शुड हेल्प इन प्रॉपर डेवलपमेंट ऑफ सोशियबिलिटी एंड सोशल कैरेक्टर एमंग द ग्रोइंग चिल्ड्रेन ताहले केवल निजर पर्सनालिटी डेवलपमेंट हबो सेटा तो ठीक जिंस ता सहित सोशल डेवलपमेंट मध्ये तांकर हबो सामाजिक अभिवृद्धि मध्ये हबो all that which is needed by the child in his proper social development and turning him into a useful member of the society should be properly provided through teaching and learning of social science ताहले ए सब जो डेवलपमेंट हबो प्रॉपर सोशल डेवलपमेंट पिला मानकर केमिति हबो माने केवल जे पर्सनल डेवलपमेंट हबो तांकर आत्मीय विकास हबो से नुहे सामाजिक अभिवृद्धि मध्य हबो सोशल रिलेशनशिप तांकर इनक्रीज हबो इंटर रिलेशन इंटर डिपेंडेंसी बढ़िबो ए सब केमिति हबो जते बेलको से माने सोशल साइंस पढ़िबे थ्रू द टीचिंग एंड लर्निंग ऑफ सोशल साइंस ए सब सेते बेले पॉसिबल हबो जेते बेले टीचिंग एवं लर्निंग करा जिवो काहाकू सोशल साइंस को गोटे स्कूल ले माध्यम रूपे रखा जिवो ओके तापरे नेक्स्ट पॉइंट हमर होउची 3 नंबर पॉइंट इंटेलेक्चुअल एंड मेंटल डेवलपमेंट तांकर मानसिक एवं बौद्धिक विकास हबो स्टडी ऑफ सोशल साइंस शुड बी मेड टू कंट्रीब्यूट इन द प्रॉपर इंटेलेक्चुअल एंड मेंटल डेवलपमेंट ऑफ द चिल्ड्रेन पिला मानकर केवल मैथमेटिक्स कले बा केवल रीजनिंग कले जे तांकर केवल मेंटल एबिलिटी बढ़ुची से नुहे जदि से माने सोशल साइंस पढ़िबे ताहाले मध्य तांकर थिंकिंग कैपेसिटी डेवलप हबो ओके आमे जते बेलको मैप देखौचे पिला को इमेजिनेशन करोचे एई जगह रे प्लेटू अछि एठी प्लेन अछि हिमालयन माउंटेन अछि हमर अरबियन सी को जगह रे अछि तो एई सब माने कोन से पढ़िबा द्वारा तांकर गोटे इमेजिनेशन बढ़िबो एवं ता परे आउ किछि सी रिलेटेड क्वेश्चन आसिले से माने ताको लिंक करि परिबे इंटरलिंक करि परिबे तेणु तांकर जो इंटेलेक्चुअल डेवलपमेंट एठी विकसित हबो करिकुलम as well as methods of teaching social science should set properly ताहले या पय कोन करिया को पड़िबो केवल सोशल साइंस पढ़ेई देले हबनी सोशल साइंस रो मेथड्स गुडी को बहुत भलो भाबरे जने टीचर को फॉलो करिबा को पड़िबो तार मेथड सब कोन अछि हमर सिलेबस रे आगो को हमें पढ़िबा सर्वे मेथड स्टोरी टेलिंग मेथड एमती विभिन्न प्रकार मेथड जने टीचर आपणेई थांती पिला मानन को पढ़ेइबा पय केते बेले को सब्जेक्ट रे को टॉपिक रे को मेथड को आपणेइले पिला माने भलो भाबरे बुझी परिबे सेई अनुसार टीचर ताको इंट्रोड्यूस करि थांती ओके ताहले ठीक भाबरे प्रॉपर सेट ऑफ मेथड को एठी आपणेइबे जहा द्वारा
ତାଙ୍କର ଥିଙ୍କିଂ କାପାସିଟି, ରିଜନିଂ, ଇମାଜିନେସନ ଏବଂ ଅବଜରଭେସନ, ମେମୋରି, ଡିସିସନ ମେକିଂ କାପାସିଟି ଏଇ ସବୁ ଯେମିତି ବହୁତ ଭଲ ଭାବରେ ଇମ୍ପ୍ରୁଭ ହେଇପାରିବ। ଏଇଟା ହଉଛି ଆମର ଇଣ୍ଟେଲେକ୍ଚୁଆଲ ଆଣ୍ଡ ମେଣ୍ଟାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଇନକ୍ରିଜ ହବ ପିଲାଙ୍କର। ଓକେ, ଏବେ ଯିବା ଆମେ 4 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ। 4 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ କଣ କହିଛି ନା, ଓହୋ 4 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ କଣ କହିଛି ନା, ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଅଫ ରାଇଟ ଟାଇପ ଅଫ ବିହେଭିୟର ଆଣ୍ଡ କଣ୍ଡକ୍ଟ। ତାହେଲେ ପିଲାଙ୍କର ଗୋଟିଏ ବିହେଭିୟରାଲ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆସିବ। ଆମେ ପ୍ରଥମରୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ବିଇଡି କରୁଥିବେ ସେଇ ସମୟରୁ ଆମେ ପଢି ଆସୁଛେ ଲର୍ଣ୍ଣିଂ ମିନ୍ସ ବିହେଭିୟରାଲ ଚେଞ୍ଜ ବା ଚେଞ୍ଜ ଅଫ ବିହେଭିୟରକୁ ହିଁ ଆମେ ଲର୍ଣ୍ଣିଂ କହୁଛୁ। ତାହେଲେ ଆମେ ଯଦି କୌଣସି ଗୋଟିଏ ଜିନିଷ ଶିକ୍ଷା ଲାଭ କରୁଛୁ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଆମର ବିହେଭିୟରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ, ଆମର ବ୍ୟବହାର ସୁଧୁରିବ। ପୂର୍ବରୁ ଆମେ ଯୋଉ ଭଳି ଭାବରେ ଥିଲେ, ଜଣେ ଏଜୁକେଟେଡ ପର୍ସନ ହେଲା ପରେ ଆମର ବିହେଭିୟରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ। ତାହେଲେ ସେଇ ବିହେଭିୟରାଲ ଚେଞ୍ଜଟା କେଉଁ ଭଳି ଭାବରେ ହେବ, ସେଥିରେ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଆସିବ। ଗୁଡ କଣ୍ଡକ୍ଟ ଏଣ୍ଡ ମୋରାଲିଟି ଆର୍ ଦ ପ୍ରାଇମ ନିଡ୍ସ ଅଫ ଦ ଟାଇମ। ଏଇ ସମୟର ଏବେକାର ଟାଇମର ମୂଳ ଆବଶ୍ୟକତା କଣ, ଯେ ପିଲା ସମସ୍ତେ ମାର୍କ ପଛରେ ନ ଗୋଡେଇକି ମାନେ ସେ କଣ କରିବେ, ନିଜର ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ବିକାଶ କରିବେ। ସେମାନେ ଯେମିତି ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେବେ। କେମିତି ହେବେ, ଯଦି ତାଙ୍କର ମୋରାଲିଟି ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେବ, ଯଦି ସେମାନଙ୍କର ବିହେଭିୟରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ, ତାହେଲେ ହିଁ ହେଇପାରିବ। ତେଣୁ we certainly aspire from the children to grow as a man, character and principle। ତାହେଲେ ଆମେ ଚାହିଁବା ଯେ ଗୋଟିଏ ପିଲା କେମିତି ବନୁ ନା, ସେ ନିଜକୁ ନିଜେ ଯେମିତି ତାର ଗୋଟେ ବେଟର କ୍ୟାରେକ୍ଟର ରହୁ ଏବଂ ସେ ଗୋଟେ ପ୍ରିନ୍ସିପଲ ହିସାବରେ ଚାଲୁ। ଓକେ, and the subject matter and the learning experience related to social science possess enough potential। ତାହେଲେ ଏଇ ପିଲାର କ୍ୟାରେକ୍ଟର ସୁଧାରିବା ପାଇଁ, ତାକୁ ଗୋଟିଏ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ପ୍ରିନ୍ସିପଲରେ ଆଣିବା ପାଇଁ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ଗୋଟେ ଭଲ ମାଧ୍ୟମ। ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ସବଜେକ୍ଟ କଣ କରେ ନା, ଗ୍ରୋଇଂ ଚିଲଡ୍ରେନ୍ ଟୁ ଆକ୍ୱାର ରାଇଟ ଟାଇପ ଅଫ ବିହେଭିୟର ଆଣ୍ଡ କଣ୍ଡକ୍ଟ ଆକର୍ଡିଂ ଟୁ ଦ ଟିଚିଂ ଅଫ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ। ତାହେଲେ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ପଢିବା ଦ୍ୱାରା ଏଇ ପ୍ରକାର ତାଙ୍କର ବିହେଭିୟରାଲ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆସିଥାଏ, ମୋରାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେଇଥାଏ। ଓକେ, and should invariably aim for training the students in the right type of behavior and conduct। ତେଣୁ ଟିଚରକୁ କେବଳ ଯେ ପାଠ ପଢେଇ ଦେବେ, ବହିରେ ଯାହା ଲେଖା ଅଛି ତାକୁ ଗାଇ ଦେବେ, ତାଙ୍କର 45 ମିନିଟ ପିରିୟଡ କମ୍ପ୍ଲିଟ ହେଲା ପରେ ପଳେଇ ଆସିବେ, ସେଇଆ ନୁହେଁ। ପିଲା ପାଠ ପଢିବ, ବୁଝିବ, ମାର୍କ ରଖିବ, ସିଏ ଅଲଗା ଜିନିଷ। ତା ସହିତ ତାର ବିହେଭିୟରାଲ ଚେଞ୍ଜେସ୍ ଆସିବ, ତାର ମାନସିକ, ତାର ଶାରୀରିକ, ତାର ବୌଦ୍ଧିକ ସବୁ ବିକାଶ ହବ। ଏବଂ କେମିତି ବିକାଶ ହେବ, ସେ ଗୋଟେ ଡେଭଲପମେଣ୍ଟାଲ ୱେରେ ହେବ, ସେମାନଙ୍କର ଚିନ୍ତନ ଶକ୍ତି ଜାଗ୍ରତ ହବ। ଏଇ ସବୁ ପ୍ରତି ଯେମିତି ଜଣେ ଶିକ୍ଷକ ଦୃଷ୍ଟି ଦେବେ। ତାପରେ 5 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ ଦେଖିବା। 5 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ କହିଛି ଡେଭଲପମେଣ୍ଟ ଆବିଲିଟି ଟୁ ଆଡଜଷ୍ଟ ୱିଥ ୱାନ୍ସ ଏନଭାରମେଣ୍ଟ। ସବୁଠୁ ଗୋଟିଏ ବଡ ପ୍ରୋବ୍ଲେମ କଣ ଜାଣିଛନ୍ତି ଲୋକଙ୍କର, ନା ସେମାନେ କେବେ ଆଡଜଷ୍ଟ କରନ୍ତିନି। ଛୁଆମାନେ ହଉ ବା ବଡ ଲୋକ, କୌଣସି ପରିବେଶ ସହିତ, ତାଙ୍କ ଫ୍ୟାମିଲି ମେମ୍ବର୍ସଙ୍କ ସହିତ, ଫ୍ରେଣ୍ଡ ସହିତ ବା କଲିଗ ସହିତ ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟରେ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଦେଖାଦିଏ। ଯିଏ ଯାହା ଚାହୁଁଛନ୍ତି ତାକୁ ହିଁ ଫୁଲଫିଲ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସବୁଠୁ ଭଲ ଜିନିଷ ହେଲା ଯେମିତି ସେମାନେ ପରସ୍ପରକୁ ଆଡଜଷ୍ଟ କରିବେ, ଯଦି କୌଣସି ଜାଗାରେ କିଛି ଭୁଲ ହଉଛି ତାକୁ ସୁଧାରିବେ। ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଆଡଜଷ୍ଟ କରିବାର ଆବିଲିଟିକୁ ସେମାନେ ଡେଭଲପ କରିବେ। ଏଠି ଆଡଜଷ୍ଟ ଇଏ କାହା ସହିତ କରିବେ ନା, ୱାନ୍ସ ଏନଭାରମେଣ୍ଟ, ତାଙ୍କର ପରିବେଶ ସହିତ ସେମାନେ ନିଜକୁ ଖାପ ଖୁଆଇ ଚଳିବେ। ଆଡଜଷ୍ଟମେଣ୍ଟ ୱିଥ ୱାନ୍ସ ଫିଜିକାଲ ଆଣ୍ଡ ସୋସିଆଲ ଏନଭାରମେଣ୍ଟ is quite essential for personal and social welfare and progress। ଆମ ପାଇଁ ବହୁତ ଅପରିହାର୍ଯ୍ୟ ଯେ ଆମେ କିଭଳି ଭାବରେ ଆମର ପରିବେଶ ସହିତ ନିଜକୁ ଖାପ ଖୁଆଇ ଚଳିବା ଏବଂ ଆଡଜଷ୍ଟ କରିବା, ଯାହା ଦ୍ୱାରା ଆମର ପ୍ରୋଗ୍ରେସ ହେଇପାରିବ, ସୋସିଆଲ ୱେଲଫେୟାର ହେଇପାରିବ। Social science, as we know, is defined as the study of men and society and their interaction, and as such its study has enough potential। ଯେହେତୁ ଆମେ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ପଢିଲେ କଣ ଜାଣୁଛେ ନା, ମେନ୍ ବିଷୟରେ ଜାଣୁଛେ ଏଣ୍ଡ ହିଜ ସୋସାଇଟି, ମଣିଷ ଏବଂ ତାର ସମାଜ ବିଷୟରେ ପଢିଲେ, ତା ସହିତ ସମାଜ ସହିତ ତାର ଇଣ୍ଟରାକ୍ସନ ଦେଖିଲେ, ଏବଂ ତା ସହିତ ଏତେ ସବୁ ଜିନିଷ ପଢିବା ସହିତ ଗୋଟିଏ ପୋଟେନ୍ସିଆଲ ଅଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସର,
जी कि स्टूडेंट को हेल्प करिवो इन सीकिंग एडजस्टमेंट टू देयर एनवायरनमेंट जेहेतु ह्यूमन बीइंग्स विषय रे पढ़िले आटमोस्फियर विषय रे परिवेश विषय रे एनवायरनमेंट विषय रे पढ़िले एवं सेमानंक भितरे थिबा इंटर रिलेशनशिप इंटर डिपेंडेंस विषय रे पढ़िले तेणु ସେମାନେ ବେଶୀ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିପାରିବେ ଯେ କିଭଳି ଭାବରେ ସେ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ ସହିତ ନିଜକୁ ଆଡଜଷ୍ଟ କରି ଚଳିବେ ନେକ୍ସଟ it is therefore quite imperative that the development of the ability of adjust with one's environment should be set as one of the aim of the teaching ତାହେଲେ ସେଇଥିପାଇଁ environment ସହିତ adjust କରିବାଟା social science ର ଗୋଟିଏ aim ହେବା ଆବଶ୍ୟକ ଟିଚର ର aim ହେବା ଆବଶ୍ୟକ ତା ସହିତ student ର ମଧ୍ୟ learning ର ଗୋଟିଏ aim ହେବା ଆବଶ୍ୟକ ତାପରେ next ଦେଖିବା 6 नंबर पॉइंट 6 नंबर पॉइंट कौन कही ना डेवलपमेंट ऑफ द फीलिंग ऑफ कोऑपरेशन एंड इंटरडिपेंडेंस परस्पर परस्पर सहित कोऑपरेट करिबा साहाय्य सहयोग करिबा ता सहित कौन ना इंटरडिपेंडेंस हेबा परस्पर ऊपर निर्भर करी चलिबा को मध्य से माने शिखिबे केमिति देखंतु म्यूचुअल कोऑपरेशन लव प्रत्येक प्रत्येक को साहाय्य सहयोग करिवे ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭଲ ପାଇବେ ଟ୍ରଷ୍ଟ କରିବେ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ଏବଂ ଇଣ୍ଟରଡିପେଣ୍ଡେନ୍ସ ଆର୍ ଦ ବେସିକ୍ ପିଲାର ଅଫ୍ ସୋସିଆଲ ଲାଇଫ ଆମେ ଯେହେତୁ ସୋସାଇଟିରେ ରହୁଛେ ଆମେ ଯେହେତୁ ସାମାଜିକ ପ୍ରାଣୀ ତେଣୁ ଆମେ କେବଳ ପଶୁମାନଙ୍କ ଭଳି ବଞ୍ଚି ପାରିବା ନାହିଁ ଆମେ କଣ କରିବା ପରସ୍ପର ସହିତ ଇଣ୍ଟରାକ୍ଟ କରିବା কথୋପକଥନ କରିବା ତା ସହିତ ପରସ୍ପରକୁ ମାନେ ଆମ ନିଜ ଲୋକଙ୍କୁ ଆମେ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନଙ୍କୁ ଭଲ ପାଇବା ଏବଂ ଟ୍ରଷ୍ଟ କରିବା ତାଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ତ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଆମେ ନିହାତି ଭାବରେ କରିଥାଉ ଏବଂ ତାର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ସେଇ ଯୋଉ ଫିଲିଂସ ଅଫ କୋଅପରେସନ ଟା କଣ ଅଛି ନା ଆମକୁ ଗୋଟିଏ ଏମ୍ ରହୁଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ପଢିବା ପାଇଁ society or nation can move on the path of progress well with the strength of mutual trust ତାହେଲେ ଆମର ସୋସାଇଟିରେ ପ୍ରୋଗ୍ରେସ ହେଲା ବୋଲି ଆମେ କେତେବେଳେ କହିବା ଯେତେବେଳେ ଆମର ଗୋଟିଏ କୋଅପରେସନ ରହିବ ପରସ୍ପର ପରସ୍ପରକୁ ସାହାଯ୍ୟ ସହଯୋଗ କରିବେ ହେଲ୍ପ କରିବେ ତା ସହିତ ଗୋଟେ ମ୍ୟୁଚୁଆଲ ଟ୍ରଷ୍ଟ ରହିବ ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ଓକେ ଦେନ୍ cooperation of its citizen social science related to the task of understanding and promoting human relationship has enough potentiality to make children understand the significance of mutual trust ତାହେଲେ social science ରେ ଭରପୁର ହେଇକି ଅଛି ବହୁତ ଗୁଡିଏ ଚାପ୍ଟର social science ରେ ବହୁତ କିଛି ଜିନିଷ ଅଛି ପିଲା ପଢିଲେ ତାଙ୍କ ଭିତରେ human relationship develop ହବ ଏବଂ କଣ ହବ ନା କୋଅପରେସନ ବଢିବ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ ଏଣ୍ଡ ସୋସିଆଲ ୱେଲଫେୟାର ର ଇନକ୍ରିଜ ହେବ ସେଇଥିପାଇଁ ଦ୍ୟାଟ ଇଜ ହ୍ୱାଇ development of feeling of mutual trust cooperation interdependence has been set as one of the important teaching learning aim of social science ଯେହେତୁ ଏଇ ସବୁ ଜିନିଷର ମୂଳ ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି ନିହାତି ଭାବରେ ଜରୁରୀ ତେଣୁ କଣ କରାହେଇଛି ନା ଆମର ଏମ୍ସ ରହିଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ସେଟାକୁ ଏମ୍ସ ଏବଂ ଟିଚିଂ ଲର୍ଣ୍ଣିଂ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ଗୋଟିଏ ମୁଖ୍ୟ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଭାବରେ ତାକୁ ପରିଗଣିତ କରାଯାଏ ତାପରେ ଆମେ ଯଦି ଯିବା 7 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ କଣ କହିଛି ପ୍ରପର ୟୁଟିଲାଇଜେସନ ଅଫ ଲିଜର ଟାଇମ ସେମାନେ ତାଙ୍କର ଯୋଉ ସମୟ ରହିଛି ତାକୁ ଠିକ ଭାବରେ ୟୁଟିଲାଇଜ କରିବେ କେମିତି କରିବେ ଦେଖନ୍ତୁ ନା ଇଟ୍ ଇଜ ସେଡ୍ ଦ୍ୟାଟ୍ ଏମ୍ପ୍ଟି ମାଇଣ୍ଡ ଇଜ ଡେଭିଲ୍ସ ୱାର୍କସପ୍ ଏମିତି କୁହାଯାଏ ଆମେ କଥାରେ କଥାରେ କଣ କହୁ ନା ଖାଲି ଦିମାଗ ହଉଛି ଶୈତାନର ଘର ତାମାନେ ଯଦି ଜଣେ କିଛି କାମ କରୁନି କିଛି ଯଦି ଭାବୁନି ତାହେଲେ ସିଏ କଣ କରିବ ମାନେ କିଛି ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ଜିନିଷ ତା ମାଇଣ୍ଡରେ ପଶିପାରେ ତେଣୁ ବସି ରହିବା ଶୋଇ ରହିବା ଅପେକ୍ଷା କିଛି ନା କିଛି କାମ କରିବା ଭଲ ଜିନିଷ therefore it makes a point to have provision for utilization of leisure time ଯେତେବେଳକୁ ପଢା ବ୍ୟତୀତ ଅଲଗା ସମୟ ତାଙ୍କୁ ମିଳୁଛି ସେ ଲିଜର ଟାଇମକୁ ସେ କିଭଳି ଭାବରେ ଠିକ ଭାବରେ ଉପଯୋଗ କରିବେ in the schools and at the home କେବଳ ସ୍କୁଲରେ ନୁହେଁ ଘରେ ମଧ୍ୟ
केमिति करि परिबे देखंतु स्कूल रे पिलांकु डिफरेंट प्रकार गेम खेला जिवो ସବୁ ପିଲା ଖେଳିବାକୁ ସାଧାରଣତଃ ଭଲ ପାଆନ୍ତି ଇନଡୋର ଗେମ୍ କିମ୍ବା ଆଉଟଡୋର ଗେମ୍ ତାଙ୍କୁ ଖେଳେଇ ହେବ ଏବଂ କିଛି ଗୋଟେ ଆକ୍ଟିଭିଟି କରେଇକି ଯୋଉ ଆକ୍ଟିଭିଟି ତାଙ୍କର ପଢାରେ ମଧ୍ୟ ଥିବ ତା ସହିତ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ଥିବ ସେମାନେ ଖେଳ ଖେଳରେ ଜାଣିପାରିବେନି ତାକୁ ମାନେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ସହିତ କରିବେ କୌଣସି ଗୋଟେ ପ୍ରୋଜେକ୍ଟ ୱାର୍କ ଆମେ ତାଙ୍କୁ କରିବା ପାଇଁ ଦେବା ଯାହା ଦ୍ୱାରା ସେମାନେ ଘରେ ମଧ୍ୟ ଏନଗେଜ ରହିବେ ଖାଲି ସମୟରେ ଓକେ ତାପରେ ସବଜେକ୍ଟ ମ୍ୟାଟେରିଆଲ ଏଣ୍ଡ ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ମାନେ କୌଣସି ଗୋଟେ ସବଜେକ୍ଟ ରିଲେଟେଡ ଆମେ କୌଣସି ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଟପିକ ଦେବା ଯାହା ଦ୍ୱାରା ତାଙ୍କର ଲର୍ଣ୍ଣିଂ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଇନକ୍ରିଜ ହବ ଓକେ ନେକ୍ସଟ 8 ନମ୍ବର ପଏंट डेवलपमेंट ऑफ हेल्दी हैबिट एंड राइट एटीट्यूड तांकर गोटे या आ गोटे सिमिलर पॉइंट हमर मध्ये थिला से हैबिट्स रिलेटेड एठी से कोन कहै छै तांकर एटीट्यूड एवं गोटे हेल्दी हैबिट रो डेवलपमेंट हबो केमिति ना द टीचिंग ऑफ सोशल साइंस इन आवर स्कूल आल्सो एम्स फॉर द डेवलपमेंट ऑफ डिजायरेबल हैबिट इंटरेस्ट एंड एटीट्यूड एमंग द चिल्ड्रेन देखिबे पिलांकर गोटे हॉबी क्लब रहुची सेमानकर जोथिरे इंटरेस्ट अछि से ताकू से माने डेवलप करि परिबे जेंति पिलांकर रहुची किए सॉन्ग रे नबो किए डांस रे नेथिबो किमा किए तबला रे नेला कि हारमोनियम रे एई सब एक्स्ट्रा करिकुलर एक्टिविटीज मध्य स्कूल ले परफॉर्म करा जाय काहे की करा जाय स्कूल ले तो केवल पाठ पढेबा कथा काहे की ना एई सब द्वारा तांकर गोटे हेल्दी हैबिट्स डेवलप हुए एवं सेमाने गोटे राइट ट्रैक रे मूव करंती as a result it may prove quite helpful in the task of inculcating useful habits and traits या द्वारा कौन हबो सेमाने सेल्फ स्टडी करिवे एवं सेल्फ सपोर्ट निजे निजो को सपोर्ट करिवे मोटिवेट करिवे जे मु केमति आउ टिके बेहतर करि परिबी नेक्स्ट जो माने कंपटीशन हो मु ताठू आउरी भलो परफॉर्म करिवे एवं सेल्फ रेस्पेक्ट निजे निजो को रेस्पेक्ट देवे सेल्फ कंट्रोल शिखिबे सिंपैथी एम्पैथी पेशेंस टॉलरेंस ऑनेस्टी ट्रूथफुलनेस ए सबु जिंसो गुडी को पिला जानिबा को पाइबे तांकर हैबिट एवं एटीट्यूड रे ए सबु चेंजेस आसीबो 9 नंबर पॉइंट कहिची हेल्पफुल इन ब्रिंगिंग सोशल चेंज गोटे सोशल चेंज आनिबा पई पूरा देशर पूरा समाज रो गोटे परिवर्तन आनिबा पई ये प्रथमे गोटे मूलदुआ सृष्टि करिवो केमिति देखंतु ए सोसाइटी हैज टू रिमेन डायनामिक फॉर इट एग्जिस्टेंस एंड प्रोग्रेस तो सोसाइटी टा गोटे कोन स्टेबल जिनस नुहे जे सोसाइटी आमे जदि देखिबा 10 वर्ष पूर्वरु हमर सोसाइटी जो भली भाबरे थिला एबे सेमती नाही पिला छोट छोट पिला माने मोबाइल ले केते सब जिनस ऑपरेट कर दउचंती बहुत सारा जिनस सेमानकर माइंड बहुत डेवलप हे गलानी आगो को आमे जदि देखिबा आउ 10 वर्ष पर से पिला आहुरी विचक्षण हेबे तेणु समय अनुसार तांकर इम्प्रूवमेंट होउची एवं सोशल चेंजेस आमे समाज रे मध्ये चेंज देखुचे जेमिति आगरु सतीदाह प्रथा थिला एबे नाही सेतेबेले गर्ल्स चाइल्ड को एते एजुकेशन प्रोवाइड करा जाउ नथिला যৌতুক प्रथा थिला समाज रे बहुत कांसरे ताहा सुधरी गलानी बहुत दूरेई गलानी माने इम्प्रूव होउची डेवलपमेंट होउची तो एई सब समाज रे चेंजेस केमिति आसुची काहेकि ना पिला लिटरेट हेले शिक्षित हेले स्कूल गले सोशल साइंस पढ़िले जहा द्वारा समाज रो प्रॉब्लम विषय रे जानिले एवं किभଳି ओवरकम करी हेबो ताकू मध्य से माने शिखिले ओके then the teaching of social science may help well in this direction जहा द्वारा social science कोन करि थाए एथिरे प्रोग्रेस करिवा पई आगो को पढिबा पई गोटिए मार्ग देखै थाए तापरे जिबा 10 नंबर पॉइंट डेवलपमेंट ऑफ सेंस ऑफ बिलोंगिंगनेस गोटे निजर भावना समस्तक सहित रहिबो सेमिति नाइ जे माने गोटे ग्रीडी लोभी किंबा एटा तार एटा मोर नुहे एई भली सेल्फिनेस भावना जेमति न आसे से माने सेल्फिश जेमति न हेबे इट इज माई होम जेमति कहउचंती एटा होचे मो घर मो स्कूल मो नेबर सेमती मो गाँ भी कहिबे लास्ट रे मोर स्टेट कहिबे मो कंट्री मध्य से माने जेमति कहिबे एटा मो देश ओके development of such feeling belongingness may help children in climbing the ladder of sociability and social development ताहले जदि से माने
ମୋର କହୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ କୋଉ କ୍ଷେତ୍ରରେ କହୁଛନ୍ତି ସମସ୍ତଙ୍କୁ ଏଇଟା ମୋ ସମାଜ ମୋ ସୋସାଇଟି ମୋ କମ୍ୟୁନିଟି ମୋ କଣ୍ଟ୍ରି ଯେତେବେଳେ ନିଜ ଦେଶକୁ ନେଇକି ସେମାନେ ଗର୍ବ କରିବେ ପ୍ରାଉଡ ଫିଲ୍ କରିବେ ସେତେବେଳେ ଆମେ ଜାଣିବା ଯେ ସେମାନେ ରାଇଟ୍ ଟ୍ରାକ୍ ରେ ଯାଉଛନ୍ତି ସୋସିଆବିଲିଟିର ଲାଡାରରେ ସେମାନେ ଚଢୁଛନ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ସୋସିଆବିଲିଟିର ଯୋଉ ଡେଭଲପମେଣ୍ଟ ସୋସାଇଟାଲ ଡେଭଲପମେଣ୍ଟକୁ ସେମାନେ ଚଢୁଛନ୍ତି ସେଇ ସିଡିରେ ସେ ଚଢୁଛନ୍ତି ଏବଂ it may also help them in inculcation of feelings attitude and traits of mutual cooperation ତା ଦ୍ୱାରା କଣ ହବ ସେମାନଙ୍କର ମ୍ୟୁଚୁଆଲ କୋଅପରେସନ ବଢିବ ବ୍ରଦରହୁଡ ମାନେ ଭ୍ରାତୃଭାବ ଜାଗ୍ରତ ହବ ଫ୍ରାଟର୍ନିଟି ଦେଶ ଭାବ ଏଇ ସବୁ ଭାବନା ତାଙ୍କ ମନରେ ଜାଗ୍ରତ ହବ in order to meet this requirement the teaching of social science in our school also has aims to development of this we feelings ତାହେଲେ social science ଦ୍ୱାରା ହିଁ ପସିବୁଲ ହଉଛି ଏଇ we feelings କୁ ଜାଗ୍ରତ କରିବା ପାଇଁ I ଅପେକ୍ଷା we feelings ହଉଛି better ଜିନିଷ okay its development in the long run may usefully result in the bringing loyalty ଠିକ ଜିନିଷ ତାପରେ ଯିବା next slide development of national and international understanding ତାଙ୍କର ଦେଶ ପ୍ରତି ଗୋଟିଏ ଯୋଉ ଦେଶ ପ୍ରତି ଆତ୍ମୀୟ ଭାବନା ଜାଗ୍ରତ ହବ ଦେଶ ପ୍ରେମ ତାଙ୍କ ଭିତରେ ସୃଷ୍ଟି ହେବ education in any country always aims for development of the feelings of belongingness loyalty patriotism and nationalism understanding among the children ତାହେଲେ ଯେ କୌଣସି ଗୋଟିଏ ଦେଶର ନାଗରିକର ପ୍ରଥମ କର୍ତ୍ତବ୍ୟ କଣ ରହିବ ନା ସେଇ ଦେଶ ପ୍ରତି ତାର ଭଲ ପାଇବା ରହିବ ପାଟ୍ରିଅଟିଜିମ ରହିବ ଏବଂ ନ୍ୟାସନାଲିଜିମ ଭାବନା ତା ଅନ୍ତରରେ ରହିବା ଆବଶ୍ୟକ the subject material and learning experience related to social science have enough potentiality to serving this purpose ତାହେଲେ ଏଇ purpose କୁ fulfill କରିବା ପାଇଁ ଏଇ ଯୋଉ ଭାବନା patriotism ହେଲା ବା nationalism feelings କୁ develop କରିବା ପାଇଁ social science ଭିତରେ ଗୋଟେ ପ୍ରମୁଖ capacity ଅଛି ପ୍ରମୁଖ potentiality ଅଛି ଯାହା ଦ୍ୱାରା ଏଇ ସବୁ feelings ପିଲାଙ୍କ ଭିତରେ create କରିହେବ ପିଲା ଦିନରୁ secondary level ରୁ okay however in attempting to develop the feeling of patriotism and national understanding among the students it should be careful କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳକୁ ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ଏଇ patriotism ର ଭାବନାକୁ develop କରୁଛେ ଟିଚରକୁ ଏଠି କେୟାରଫୁଲ ହେବାର ଅଛି ଅତି ସତର୍କ ଭାବରେ ମାନେ ସିଏ ତାକୁ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟ କରିବାର ଅଛି କାହିଁକି ଜାଣିଛନ୍ତି it may not result in a dangerous patriotism and blind race of supremacy among the nations ଯାହା ଦ୍ୱାରା ପିଲା ଅନ୍ଧ ଭାବରେ ଯେମିତି ତା ମାନେ ତାର ଦେଶକୁ ଭଲ ନ ପାଉ ଯାହା ଫଳରେ ଆଉ କୋଉ ଦେଶର ସିଏ ଶତ୍ରୁ ବନିବ ବିରୋଧୀ ହେବ ଏବଂ ତାକୁ ତା ସହିତ ଯୁଦ୍ଧ କରିବାକୁ ଆଗଭର ହବ ସେମିତି ମଧ୍ୟ ନ ହେବା ଉଚିତ humanity has already paid heavy price of such mad patriotism ଏଇଭଳି ଗୋଟିଏ ପାଗଳ ଦେଶ ଭକ୍ତ ଆମେ ପୂର୍ବରୁ ଦେଖି ସାରିଛେ ଯାହା ଫଳରେ ୱାର୍ଲଡ ୱାର 2 ହେଇଥିଲା ନିଜ ଦେଶକୁ ଏତେ ଭଲ ପାଇବା ନିଜ କୁ ଏତେ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ସିଏ ଅଲଗା ରାଷ୍ଟ୍ରକୁ ବଳି ଦେବାକୁ ପଛେଇ ନଥିଲେ ଓକେ ସେଇଥିପାଇଁ ପ୍ରଥମ ଏବଂ ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା ୱାର୍ଲଡ ୱାର 2 ବ୍ଲୋନ୍ through dictators like Hitler ମୁସୋଲିନି ତାହେଲେ ଏଇ ହିଟଲର ଏବଂ ମୁସୋଲିନି ମାନଙ୍କର ନିଜ ଦେଶ ପ୍ରତି ଅନ୍ଧ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ସେମାନେ ଅଲଗା କଣ୍ଟ୍ରିକୁ ବଳିଦାନ ଦେବା ପାଇଁ ଅଲଗା ଲୋକଙ୍କୁ ମାରିବାକୁ ପଛଘୁଞ୍ଚା ଦେଇ ନଥିଲେ ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସ ପଢେଇଲେ ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ପାଟ୍ରିଅଟିଜିମ ନ୍ୟାସନାଲିଜିମର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ତ ନିହାତି କରେଇବା କିନ୍ତୁ ସତର୍କ ହେବା ଉଚିତ ଯେ ସେମାନେ ଆମେ କେୟାରଫୁଲ ହେବା ଯେମିତି ସେମାନେ ମ୍ୟାଡ ନ ହୁଅନ୍ତି ପାଗଳ ଭଳି ନିଜ ଦେଶକୁ ଭଲ ନ ପାଆନ୍ତୁ ଏବଂ ସିଏ ଅନ୍ଧ ଭଳି ଯେମିତି ଆଉ କାହା ଉପରେ ଆଟାକ ନ କରନ୍ତୁ ସେଟା ଗୋଟେ ନେଗେଟିଭ ୱେରେ ନ ହେବା ଉଚିତ ପଜିଟିଭଲି ଏମିତି ପାଟ୍ରିଅଟିଜିମ ଏମିତି ଦେଶକୁ ଭଲ ପାଇବ ଯାହା ଦ୍ୱାରା କଣ୍ଟ୍ରିର ଡେଭଲପମେଣ୍ଟ ହେବ ଏଇଆ ନୁହେଁ ଯେ ନିଜ କଣ୍ଟ୍ରିକୁ ଡେଭଲପ କରାଇବାକୁ ଯାଇ ଆଉ କୋଉ କଣ୍ଟ୍ରିକୁ ମାନେ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ଦେଖେଇକି ତାଙ୍କୁ ମାରିବ ଓକେ ତାହେଲେ ତାପରେ ଆମେ ଯିବା ଆମର ଲାଷ୍ଟ ପଏଣ୍ଟ ଯୋଉଟା କି ହଉଛି 12 ନମ୍ବର ପଏଣ୍ଟ
ऑल राउंड डेवलपमेंट ऑफ द पर्सनालिटी ऑफ द स्टूडेंट्स एते सारा डेवलपमेंट तो आमे देखिले ता सहित पूरा संपूर्ण विकास तांकर हबो ऑल राउंड डेवलपमेंट पिलांकर हबो सर्वांगीण विकास सेमानंकर हबो केमिति ना एजुकेशन सिस्टम ऑफ ए कंट्री primarily aims for the all round development of the personality of the students केवल सोशल साइंस रो एटा एम नुह आम कंट्री रो पूरा एजुकेशन सिस्टम पूरा शिक्षा व्यवस्था रही एटा गोटे लक्ष्य रही जे सेमानंकर पर्सनालिटी डेवलपमेंट हबो तांकर गोटे कोन निजर विकास हबो सेथि पय teaching of social science through its unmatchable contribution may surely help in the realization of this aim in a sustainable way. द करिकुलार ସେଇଥିପାଇଁ ଆମର ବହୁତ ସାରା କରିକୁଲାର ଏବଂ କୋ କରିକୁଲାର ଆକ୍ଟିଭିଟିଜ ଅଛି ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଅଛି ଏବଂ ବିଭିନ୍ନ ମେଥଡ୍ସ ଅଫ ଟିଚିଂ ଅଛି ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସରେ ଯୋଉଗୁଡା କି ଏଇ ସବୁ ଜିନିଷକୁ ଫୁଲଫିଲ କରିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି ଓକେ ତାହେଲେ ଆମେ ଏତେ ସବୁ ଆମେ ବ୍ରୋଡ ଏମ୍ସ ଏଣ୍ଡ ଅବଜେକ୍ଟିଭ୍ସ ଆମେ ଡିସ୍କସନ କଲେ ସୋସିଆଲ ସାଇନ୍ସର ବହୁତ ସାରା ପଏଣ୍ଟ ପଢିଲେ दुईटी क्लास रे बहुत क्लियरली आमे डिस्कशन करले प्राय सब पॉइंट को एठी आमे कवर करिचे आशा करूची एम्स एंड ऑब्जेक्टिव्स ऑफ सोशल साइंस रिलेटेड किछि भी क्वेश्चन आपनकर एग्जाम रे आसिले जेमिति आपण भूल करिवेनी कि छाड़िबेनी यार जेतेबेले हमर सरी जीव गोटे गोटे टॉपिक सरले हमर प्रथम ही आपनकर अछि एम्स एंड ऑब्जेक्टिव सेटा तो कंप्लीट हे जीव हमर नेक्स्ट क्लास रहिची कोन ना स्पेसिफिक ऑब्जेक्टिव परे हमर कंप्लीट हे जाउची स्पेसिफिक ऑब्जेक्टिव परे हमर प्रथम यूनिट कंप्लीट हे जाउची प्रत्येक यूनिट रो कंप्लीट परे आमे किछि एमसीक्यू मध्ये डिस्कशन करिबा जहा द्वारा आपण जहा पढी चंती केते इंप्लीमेंट करूचंती एवं केते बुझिचंती ताको निजे अनुमान करि परिबे ओके ताहाले नेक्स्ट क्लास रे आमे स्पेसिफिक ऑब्जेक्टिव ऑफ टीचिंग लर्निंग सोशल साइंस देखिबा आजिर क्लास टी मु भाबुची आपनकु बहुत भल भाबरे बुझी पारिची एवं आपण ठीक भाबरे बुझी पारिचंती बोली जदि यार पीडीएफ चाहतांती टेलीग्राम चैनल रे जॉइन हे जिबे तार लिंक मु डिस्क्रिप्शन रे दे देबी क्लास टी भल लागले लाइक करिवे सांग मानकु शेयर करिवे एवं चैनल रे नुआ थिले चैनल को सब्सक्राइब मध्य कर देबे थैंक यू जय हिंद एंड जय जगन्नाथ।